तुम तो वसंत जे दिए सां शादी तो कर पर आचर तो पंहिंजी उम्र ॾिठी आहे। अरे ॿुधो कोन अथई त मर्द घोड़ा कॾहिं पोड़ा कोन थींदा आहिनि। यार मुराद वसंत वॾो वात पाणी वेठो आहे। धीअ जो मुल 1.5 लाख रुपयो रखियो अथई। अरे सॼो घर खपाए पूरो कोन पवंदुसि। आचर तोखे ख़बर कोन्हे सॼण ई सोरठ हिक ॿिए सां प्यार। अरे ॾिस जाए सोरठ सां मां लाऊं लहंदुसि मां ऐं बाछा टिड़लनि जूं रहिजी वेंदियूं। हलिया तूं मुंहिंजो अकेलो चंड आहीं। मूंखे चंड चयो न। हा चयो। सॼण चंड बि कॾहिं माण्हू जी पहुच में रहियो आहे छा? कुझु थियो आहे छा जो तूं उदास वाइड़ियूं ॻाल्हियूं पई करे? अबू बि मूंखे पंहिंजे हट जो वखर थो सम्झे सॼण ऐं मूंखे पोड़े आचार जे पलउ वधण जा सांभा पियो करे। ले अबू सुबह सोरठ आई हुई ॾाढो रुनी पई जीअं तव्हांखे सम्झाया। तूं हाणे एॾी वॾी थी वई आहीं जो मूंखे सम्झाईंदी। हाँ चओ। पर बाबा चुप। तोखे घड़ी ख़बर है तो सोरठ लाइ मां छा थो सोचां। चाचा वसंत सोरठ जी खुशियुनि लाइ बि सोच छो तो पंहिंजे अकेले न्याणी जी ज़िंदगी वियो करी। पोइ तूं कढ ॾोकड़ मुफ़्त में घण घुरियो थियण जी ज़रूरत कोन्हे। चाचा चाहियां तो सोरठ के सोन में तोरे सघां थो। अरे तूं केरु थींदो आहीं मूंखे रोकण वारो? हाँ चाचा तुंहिंजो भले कुझु बि न हुजां पर सोरठ जो सभु कुझु मां ई आहियां। बाबा सॼण बिल्कुलु ठीक थो चए। छा तूं बि ईअं थी चईं? तूं हिते तोसां ॻाल्हाइण आयो आहियां। छा ॻाल्हाईंदे? त पेरनि में सत न हुजे त माण्हू खे टिघे पंध जो सोचणु न घुरिजे। छा तुम में न ॻाल्हाए ॻाल्हि सिधी कर। सिधी ॻाल्हि इहा आहे त सोरठ जो ख़्यालु दिलि मां कढी छॾ। न त छा कंदे? कन खोले ॿुध। हाँ हासिल करण जे लाइ बाहि जो दरियाउ बि ओरांगे सघां थो। हाणे मुंहिंजो ज़िद आहे। जेकर इहा ॻाल्हि आहे त पोइ पाण संभालजांइ। बसि ॻाल्हि पूरी करे वठई। हलो हाणे ॾिसे छा थो हल। ॾुखियो थियणो पवंदो। सॼण कन खोले ॿुधी छॾ। मातमी कपिड़ा वठी रखजांइ। जल्दी तो वारी सोरठ के कुंवार बणाए पंहिंजे घर वठी ईंदुसि। हल हाणे ॾिसी छा थो। ॾुखियो थियणो पवंदो। अबा कम घणो थी विया। ख़ुदा ख़ैर करे। अल्लाह ख़ैर कंदो पर ख़बर त पवे आहे छा। अबा ॾिठे आचार खाने जा कम सामाई न्याणी घर में वेठी अथसि उनजो को फ़िक्र कोन अथसि। पाण वटि शादी जी तयारी कंदो। हिन उम्र में आचर ईअं कीअं कंदो? हरियाम खान आचार असुल मेहदी लायो घुमे। ख़ुदा वियो ख़ैर करे किथे वसंत न ॿधायसि मोड़। इहो कीअं? वसंत जो छा वञे? काको वसंत आहे लालची माण्हू किथे ॿिनि ॾोकड़नि जे चकर में अची विझनि न्याणीअ खे अज़ाब में।
तो मूंखे हिन बेगा वक़्तु घुराए वरी ग़लती कई आहे। पोड़े आचार सां पेवन थियण खां त बहितर आहे त तूं मूंखे हिन राति जी छा तोखे भॼाए वेठी हली? तुंहिंजी लज ऐं पंहिंजी इज़त खे ॻोठ वारनि जे अॻियां नीच कयां? न न सोरठ न। सॼण पोड़ो आचार वॾो सियाणो अथई, किथे ईअं न थिए जो असां हिक ॿिए खे विञाए वेही रहूं। तूं फिकिर न कर, इन सियाणे कांव खे बिटंगो फासण मां ॼाणा थो। चरी मां पंहिंजे मोहबत जे चंड खे किरण लॻण न ॾींदसि। पर माण्हू त चंड में बि दाग ॻोल्हे वठंदा आहिनि। सोरठ मूं चयो न मायूस न थी, चेहरे ते मुर्गान हाणे खिल। हल त हलो हल। तूं कोन मुड़ंदे, नेठि वसंद खां संग वठी पो रहंदे न। ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि कर। अड़े कल्ह को छोरो बात त ॻाढ़ो जॾहिं छोकिरो सजण ऐं सोरठ पाण में राज़ी ख़ुशि आहिनि त तूं विच में टंग छो थो अड़ाई? हाणे इहा बकवास बंदि कर। मिड़ई तुंहिंजी बेहयाई। तूं आहीं जबल जे चोटीअ ते बीठल, उतां न पेर थिड़ई त पाणी कल्ह पइजी वेंदी। वाह जी यारी निभाई वई। अब वो तो अंधो थियो घणी समझायो मणे। रुगो तुंहिंजो अबो अंधो न आहे थियो, अखियूं त मुंहिंजे अबे बि हेठि करे छॾियूं आहिनि। पंहिंजी लोभ जे करे टकनि जी एवज़ मूं न्याणी खे धोखा पाए। धीअरुनि जा पेर अहिड़ा बि हूंदा आहिनि छा? हीअं ई खणी सम्झ। भाउ मुराद ॾे ख़बर तोरे यार जी ज़िद तां लथो या अञा दहे घोड़े ते सुवार आहे? न को अलाह कोल ॾेसि। चवंदा आहिनि रब रुसे मत खसे, हाणे कोन हथियार। अदा ज़ुल्म त इहो आहे खेसि पंहिंजे जवान निंगरीअ जो ख़्याल ई कोन्हे। ख़्याल हुजे त अहिड़ा फ़ैसिला कोन करे हा। मुराद बि पैसनि खां जवाब ॾेई छॾियो। सोरठ हथनि मां निकिरी वेंदी। हाणे रस्ते जी रुकावट सजण खे ख़तमु करो। केना था सजण सां कारी आई। अल्लाह अल्लाह रसूल तो जाने त सजण मुंहिंजे ॿारनि वांगुरु खुदा खां डिजो बाबा, मूं ते ॾी तोहमत न हणो। सारियां तोखे मारी ॾिसनि। छॾी ॾिस तोखे। न बाबा न, मूंखे न मारो, मां सारी न आहियां बाबा।
थी रही तो छा थियो सजण आचर मारवी जो खून करे छॾियो ॾिस ॾिस सजण हो तो के भी कोन छॾींदो तुझो हिन महिल घर खां ॿाहिरि ठीक न आहे हल त मां तोखे छॾे अचां हल हल ये कारी हुई सजण सां कारी पंहिंजी अच्छी उजरी धीअ ते एॾी वॾी तोहमत छो थो हणी आचर तूं केरु थींदो आहे मुंहिंजी धीअ जी सफ़ाई ॾियण वारो परे थियो मूंखां अरे ज़ालिम तो ख्याल करी हां छॾे वियो मूंखे रस्तो छॾियो मारणो अथई त भले मार बाक़ी मूं ते गंदो इल्ज़ाम न एतिरा बि नाटक न मां कसम थो खणा मारी त मुंहिंजे अरे ज़ालिम हे तो छा कयो है फौजई आचर है फौजई पंहिंजी मासूम धीअ खे खामखा क़त्ल करे छॾियई खामखा क़त्ल तो ज़ुल्म कयो आहे तो तूं कातिल आहीं पंहिंजी मासूम न्याणीअ जो तूं कातिल आहीं पंहिंजी मासूम न्याणीअ जो तूं कातिल आहीं पंहिंजी मासूम न्याणीअ जो कातिल आहीं हाँ मां ॾोही आहियां मूं क़त्ल कयो आहे पंहिंजी धीअ अरे कोनी आया